हाँ, हाँ, मैं बेवड़ा हों, दरुहा हों, मंदुहा हों। नइ पियों तहन मोर गोड़ थरथर थरथर कांपे लगथे। मैं जानत हों कि मोर मुंह से भकराइन बास मारथे, लेकिन कोई भी शराबी जानबूझ के गटर में नइ गिरे, कोई भी मंदुहा जानबूझ के कुकुर ला अपन मुंह में सपटे रहिबो दूनो बारी मा, हाँ? तिवरा के ओनहारी मा, मया के गोठ गोठिया लेबो, चोंच मा चोंच मिला लेबो रे दो। विदेशियों का चोचला, kitchen, bedroom, store room, kitchen room, अउ हमार छत्तीसगढ़ के मन पापा के कमरा, वो भगवान वाले कमरा, टीवी वाले कमरा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आ मेरी जान। ओ दिन कहे रहों ना कि मोला सोहारी बरा नइ मिलिस अइसे कहिके। आज के पितर भात में मिलिस जरूर हे, फेर वो सोहारी बरा बसिया गे रहे भाई। एक बार स्कूल में जबरदस्ती खड़ा कर कर मुझे गाना गाने के लिए बोला, तो महूँ छत्तीसगढ़िया हूँ, राष्ट्रगान गा के सबला खड़ा कर देंव। देखत रहिथंव टक लगा के, को जनी काबर तोला हो। देखत रहिथंव टक लगा के, को जनी काबर तोला हो। मोला बइहा बना। हम छत्तीसगढ़िया मन ना जंगल असन कटा देथन काकरो मया म। तले मया करे नइ छोड़न। ये दिल है कि मानता नहीं, किसी दाई-डउका को जानता नहीं। अरे बल्लू बजा। आजकल के टूरी धरे हाथ म मोबाइल, आगू पाछू टूरा मारथे स्टाइल। आमा चटनी चटाही का रे, दाई ददा के नाक ल कटाही का। कब तक चुप बैठे, अब तो कुछ है बोलना, कुछ तुम बोलो, कुछ हम बोले, ओ ढोल। का जानंव मैं अइसन होही, कभू मया नइ करतेंव। काट लेतेंव मैं खिड़वा जिनगी, दुनिया सुनी रोतेंव। सुघर हवे रूप रंग मया के खजाना, समय अनमोल गोरी तैं झन गवाना। अउ मोंगरा के मया राजा रे। ई कहाँ हवे, कहाँ हवे? हाय रे मोर जान, तोर मुस्कुराहट के खातिर बइठे हों, एक बार मुस्कुरा दे पगली। पहली नजर मा। मारे नजरिया आन गाँव के, आन गाँव के टूरी मारे नजरिया। ओ कहत रिहिस मोला, ते अगर मोला छोड़ के जाबे त तोर बिना एक पल नइ रहि सकंव करके। अब काली जुवर 3 साल बाद बजार में देखेंव, डौकी डौका एके प्लेट में चाट खात रहय भाई। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कोन कोन मोर में ट्यूशन करथव रे? हाथ खड़ा करव। मैं गुरुजी। मैं गुरुजी। बहुवचन किसे कहते हैं? चलो बताओ खड़ा होकर। चल तुम खड़ा हो, बताओ। एक वचन को अनेक वचन में प्रयोग करते हैं, उसे बहुवचन कहते हैं। ये बच्चा सही बोलत हे, मगर ये तो मोर में ट्यूशन नइ करय। ये गलत साबित करना चाही। तो बैठ। चल तुम खड़ा हो, बताओ। जो बहू अपने ससुराल में जाकर खड़ी होती सुनाते हैं अपने ससुराल वाले को, उसे बहुवचन कहते हैं। शाबाश बेटा, तोर प्रश्न सही हे, बाकी तुंहर सबके गलत हे। नइ छोड़ंव तोला गोरिया कसम खवा ले, मर के भी सदा अमर रहे मोर मया रे। जन्मों जन्म के रानी साथ मैं निभाहूँ। डर सबको लगता है, गला सबका सूखता है, पर डर से डरोगे तो कुछ बड़ा कैसे करोगे? तो ड्यू उठाओ और डर को पी जाओ।